गोरा तोरा लागिया करिया पारन मोआ करबे करिया हो पिताजी। अहू पिताजी। जीवी है ना जीवी है बेटा दुलरुआ, लाखा परिसरे बेटा रे। ए, एगो बात कह दै छियै, ओ छिटका जे देखबै छौ हो, हमरा बहुत जुआल छै आइ रीस, बुझलहो ने? रे ए छोड़ा रे, ए छोड़ा चल एने, एने चल रे, एने सुनो, मुहे में गलाठी ठुसिए देबा हमरा तऽ बेसी ढुस उठेलक। चल चल रे, एहे तोरा कहै छौ हटै ले, हैं? एकर बाल बच्चा बिगाड़ के छोड़ देलकै रे। हट, चल। अरे तोरा जइएबै कोनहु से तऽ चिकरैत रहबै रे हे रे हे, आ तू कतऽ रही रे? घर में सुतल रहिए, की कहै छौ? किया तोरा ममरखा धरलकौ? केना बोलै छौ? किया सुतल रही रे? मिर्गी आर उठै छौ? पिताजी हो। ए हाँ। कलयुग छियै, जेना व्यवहार बेटा के साथ करबै, बेटा फटाक से उल्टाबै छै, जानि ले। सुनलो ने, कहले हे रे तोरा ममरखा धरलकौ जे तोरा मिर्गी उठलो। चले वाला बात छै रे। पिताजी हो। हाँ। कथी ले बोलै लहो, कोन काम छौ? अब हाँ तो ई अबरी तो लाइन हे हो। आय? लागै छै तोहर बेटा तोरा प्रांत के भए गेल जोखम। हाँ लागे तऽ छै, आब हमर दुख भागि गेलै। पिताजी हो। हाँ बोलो ने। कथी ले बोलै लहो? ठीक छै, बहुत बढ़िया बात पुछलो। एते आबो, लगे में आबो बेटा। हाँ। तोरा कथी ले बजलियो तोरा पता छौ? कथी ले बोलै लहो? तोरा एहि तर ओहि दुआरे बजलियै ये हैं? किया हम दोनों प्राणी सुजागंज बाजार जेबे बेटा डल्ला दौरा बेचै ले, आ तू बेटा दरवाजा पर रही हो, नहीं तो मुरलीगंज के बाल बच्चा बड़ा बुर्बक छै, कोई सुगर खोल के भगा देतो, कोई काम उठा लेतो, तकर बाद फिर तू गुजर के ना हेत। पिताजी हो। हाँ। आ मम्मी के घरे पर आयल द, हमें दुआ प्राणी जाय छै बेच के चलि एबो। आग लग जेतै एना में, आग लागे वाला गप छौ ने। अरे तू दू प्राणी छी? एगो हम, एगो तू। हमे तो डरा वाले छियै। एगो जी हमरा छै, एगो जी तोरा छौ, दू गो जी भेलै ने। भैया हाथ लागे नहीं देतौ। हे हो। आँय? बबली दा के पूछ लाबा, सही गप छियै। अच्छा एक बात कहै छियौ बेटा। की? अच्छा ठीक छै बेटा, तू दरवाजा पर रहि जइहो, हमरा दोनों प्राणी के जाय दा, बहुत लेट भए रहल है, लोग दुकानदारी शुरू कर देने हेतै। सुनी यदि हे हो। हाँ। सुनीता दा गेल पान लए के। की कहलहो? जो यदि हमरा दरवाजा पर कहै चल तऽ की से लए के अयबो? बेटा तू जे आदेश करबो संदेश के बारे में, चाहे हाँ? लिट्टी, लौंग लत्ता, बम्फर और की खेबो, रसगुल्ला। हमरा ले एगो नारी लेने आ चलि नहीं अइहो। तो चौमिन चाट। नहीं, हमरा ले एगो नारी लए के अइहो। तोरा आर के खाली मुंह डलबै छै कि उठ के कान पकड़ भौ। अरे नारी तू डकली है? नारी के शोरूम खुला छै। के सब देखलकै हो? की कहै छै? बात हे देख केना बात के बहलाबै छै। ई की कहै छै? गाड़ी कहै छै गाड़ी। हैं? तू अगर जानी जाने छह की कहली बेटा? ओकर शोरूम खुला छै, बता। ए हो, ए हेने आबि के बात कर, हेने आबि के फ्रेश। अरे एने आता फैल में आता। हाँ बोल। पेट्रोल पंप देखलै हो? केकर ढेरी के छै? केकर वाला देखलो? अभी जे न्यू चालू भेलै फिलहाले में। अच्छा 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 अच्छा। ओहि के बगल में छै। अच्छा, शोरूम। हाँ। से केहन छै नारी? जाहिमे मारे छै ना करके। अरे बाप रे बाप, एना मतलब टकराइए देबही तऽ लेबही केना गाड़ी? वएह नारी लेने यो। एक बात कह दे छो बेटा, ई डल्ला दौड़ा बेच के बेटा गाड़ी नहीं होइए। तब? और कनिटा नमहर भए जो तब तोरा गाड़ी कीन के देबौ। पिताजी हो। हाँ। आ यदि नारी नहीं लए के अयबो तऽ हमरा ले 2 गो चुसगुल्ला लेने चलि अइयो। कोन दुकान में छै? छै कोनो दुकान में? हे ई जे छ भैया, एकरा पीछे पर रहै छै। की कहै छै? हे रसगुल्ला कहै छै, रसगुल्ला। की कहलो रसगुल्ला? वएह चुसगुल्ला लेने अइयो। अच्छा ठीक छै, ले ले अयबौ। आ यदि ओहिसँ नहि होइ छौ तऽ ई जे छै एगो बगले मे मिलै छै। पन्नी दिए कहै छै। देख लह, ई तऽ एकर जानी जाने छै, कहै छै पेप्सी कहै छै, पन्नी नहि कहै छै। वएह पेप्सी लेने चलि अइयो। पेप्सी? हाँ। अच्छा ठीक छै, पेप्सियो ले ले अयबौ। लेने अयबो कि नहि? जरूर लए के अयबै बेटा। नहि तऽ हमे कहै छियौ तू दरवाजे पर रह, हमे दुआ प्राणी जाइ छियौ चलि अयबो। नहीं नहीं, तू दरवाजा पर रह जिहो, तू जे आदेश करहो हम लए के अयबौ। ठीक छै, हम जाइ छियौ। चलो जल्दी निकलो। हत भागले यो। हे ये बाबू साहब। हे ये रबर लपटिया। जय हो। हे ये जय अपन ये। हे ये बाबा आनंद है। हे बाबू साहब। हे राम लाला। एहो पटिया एहो चैबैया पर। यमः भवा। हे ये बाबू साहब। हे ये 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 को समय। जाओ। हे यो जय भाई को सन यो। तेसरा हे ये बाबू भैया। एहो के सारा हो तो सामने दुलरवा ये के सारा हो तो सामने। एहो चलते अपना यम है भावा। स्वामी। हाँ हाँ। जल्दी से सूजागंज बाजार को चलो, बेर से कुबेर भाग। एक आवश्यक सूचना, जगकर्ता महोदय से आग्रह है कि माँ बहन को बैठने का व्यवस्था करे। यह कर्ता कमेटी से आग्रह है। चलिए, पुरस्कार को आप है भगवान के दरबार में पुष्पी कुमारी शंभू यादव जी के सुपुत्री है। आइए, इनकी तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। जय हो, दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। जगकर्ता बाबू से आग्रह है कि माँ बहन को बैठने का व्यवस्था करे। स्वामी, ए जल्दी से सुजागन बाजार के चलू स्वामी, बेर से कुबेर भाग लइए। ठीक छै हरिणिया, जल्दी चलो। आ ए ये स्वामी, पियबा चलू स्वामी, सुजागन बाजार जबयो। ए पियावा हे। पियावा चालू चालू सूरजा बाजार जय। ए ये पियबा, जय। पिया जब स्वामी सुजागन बाजार जबयो। हे ये स्वामी। स्वामी जय में आजो सुरजा कल बाजार जय। जुमलये स्वामी, सुजागन बाजारिया जुमलये। स्वामी ये झूम जय में पिया जय बाजार जय। स्वामी जुमलये स्वामी, सुजागन बाजार जुमलये। हरिणिया, स्वामी। और एक सवेर से कह रही है ने कि सब आदमी दुकानदारी शुरू कर देते आ तू लेट कर दिल होए। हे बत्ता जाके बता, हे बत्ता, हे बत्ता, हे हो, हे बत्ता जा, हे बत्ता। हे ओने, हे मालिक ऑर्डर कर लका, ओने जाले। स्वामी। हाँ। सब गाड़ी पंचर बनवे वाला से दुकान खोल के बैठल ये। बोलो तो। तू तखन से ड्रामा करे छो स्वामी, स्वामी। हाँ, बोलो ने। जल्दी चिकरा अशोक बाबू, आवाज लगाब। ओ डगड़ा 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 डगड़ा, कोनिया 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 कोनिया। नहीं नहीं, नहीं, सुनो ने, अरे कोनिया कहे में एक आध बेर कहा गेलै कनिया तो की दिक्कत बुझाइ छै? ओ चंगेरा, सुप्री, मौनी, चुपना, बियन। चलिए, पुरस्कार पर आप है भगवान के दरबार में सत्यम कुमार शंभू यादव के सुपुत्र और बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए के पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो, दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आ सुप्री, मौनी, चुपना, बियन, चंगेरा, कनिया। ए डगरा कोनिया। ए डगरा। सुने कम छ की? हाँ हाँ हाँ, सुर लागे छै ने तऽ चिकरैत रहै छै। ई जगह तोरे छियो? अरे ला ने भैया, कथी लग कि तू तो सब दिन के ग्राहक छो ने। हमे कहै छै ई जगह तोरे छै, आब कते दुकानदारी करै छ? अरे भैया, नगदे दहन दहन, 200 टका दे के निकालो ने, निकलो ने हो। कहै छै ई जगह खाली करत। अरे भैया, हे हो, अरे 40 टका तू कथी ले कहै छह? हमे कहै छै ई जगह के खाली करो। ए। ना है तो है, रखो। तू मंगली लेना चाहे छो, हैं? हमे कहै छै ई जगह के खाली करो, उठा त। अरे बा, हे हो, हेलो, सुनो ने, अरे नगद नहीं छो ने त हरिणिया के नंबर पर पे फोन मार दहो। केहन ई बुड़बक डोम छियै? ए डोम। ऐ। तोरा हमें की कहै छै सुनै छ? हमरा हाँ। 80 गो दहक दहक, हम चल देबै घर। खारुआ। अरे हटबो ने, किया जिक्र कर छौ? बाजार में हल्ला के दिल कर। हमें कहै छै ई जगह के खाली कर, हे ओतऽ लगवा दुकान दे, हे ओतऽ। अच्छा, ले लल हो। उठा तऽ। ई जगह तोरे छियै? खुदरा नहीं छ खुदरा। हमें कहै छै ई जगह तोरे बाप वाला छियै ई जगह। ए, खुदरा छ, आ बिक्री भेबे नहीं करले, खुदरा कतऽ से हेतै? सुनै कम छ की? की भेलै? ई जगह तोरा बाप के छै, आबि के तऽ दुकानदारी करै छ। हमे तऽ तखन चान ठैने रहियै, कहलियै कि जे ई तऽ कोनिया डगरा लए रहल छै, तऽ बड़का बात कहै छै। चलो, जगह खाली करो। ई जगह हमर छै, हमर। ई जगह तोहर छियौ? हाँ, ई जगह हमर छियै। एते दिन से दिल्ली चल गेल रहे? ए, हमें हमें समय पर दुकानदारी करे ए हो। छियै। एते दिन पहले ओकर ऑपरेशन भेलै, ओतै रहे। ओ अच्छा अच्छा अच्छा, तऽ आइ तू जाग गेल। हम तऽ सब दिन एतऽ बेचै छियै। ना, एते हमें सब दिन करे छियै। तू हे वो नहीं करे छै, हे वो नहीं। अच्छा, हे, ई तऽ कहै छै हम एतै करबै। एते हमें नहीं देबा करे ला। एतऽ बिक्री भैया। हे ओतऽ जा तू कर, हे ओतऽ, हे ओतऽ। हे हो, कते समझा के कहै छै, सब आदमी सुनै छौ ने? आ ई कोट तोट पहिनने छै, दिल्ली से लग ओ सुपर फास्ट से। हे ने सुना, हमें जतने तक कहै छै ओतने तू सुनो। अच्छा। ई जगह हमर खाली कर दह, हमें एते दुकानदारी करबै। की कहलौ एतै? हमें एते नहीं देबा करे ला, हे ओतऽ कर, हे ओतऽ। भैया, एक बात कह दै छियौ, हमरो बड़ा रिस उठल जाइ छै। हमरो तोरा से बेसी रिस उठल छै। अरे अरे, ए, चल भाग हमरा जगह से, चल भाग। क्या बेर फेंकलकै या? हे, ओने देखलह क्या बेर? ओने की प्रचार है? चल, निकल निकल, ओने, हे ओतऽ, हे ओतऽ। अरे बाप। हमर जगह खाली कर। कलियो के ला जो है रे, चल भाग। हे हो, अरे कनिटा रहमो कर ने, लागै छौ भला आदमी सन के, आ एना बाजार और में धक्का मारने फुरे छौ। एने सुनो, हमरा तोरा पर गुस्सा उठल छै, हमर जगह खाली करो। अच्छा, एगो बात कहै छियौ। हाँ। एने आबो, एते आबो। हाँ, बोलो तऽ, की कहै छै? हमर कोनिया तू 3-4 बेर एते चंगेरा फेंक देल होय। फेंक देला। बुझल ने? हाँ। आ हमरो कॉलर पकड़ के टानि लेल हो। हाँ। ए, हट रे, एक बार हमरा हरिनिया के उठा के टेब होते। किया, तोर हरिनिया की छै कलेक्टर? हे हो भैया, डीएम के पावर छै। ए, उ डीएम तोरे लग रहा तो हमरा लग ना। भैया, आ एक बात तोरा ने के कहे, तोरा के गिना गणेश के जे प्रधानमंत्री मोदी जी छै। 10,000 बोलिए वृंदावन बिहारी लाल। एने सुनी। हाँ। हमें एकरा हटा देबो एतऽ से, हमर जगह खाली कर। भैया, हे हो, जब तोहर दिन गड़बड़ा गेल हेतो, तबे तू हमरा हरिनिया लिंगा हाथ लगेबहो। देखा देबो। हाँ, एक बार देखा दहो तो। ए, चल, खाली कर। चल भागे के भाग। खाली कर, जाओ ना तू। बाप रे बाप, ऐ हो, ऐसा नहीं और कुछो होइ छै। हेलो। नहीं नहीं, बाजार में केकरो कुछो कर दबहो तू। देखली, हटलिया, हाँ। बाप रे, ओहो पर गरमाले छै। तोरा बाप के जगह छियौ? हमर नाना के छियै, नाना के। तोरा नाना के छियौ? हमरा नाना के। नाना के खोछाप देलको रहे? हाँ, हमरा नानिये के देलके रहे। ए, देखबी तू। ज्यादा छिए। हाँ। अरे कोरिया। ए, सुनो तो, तू तू कर देबी, हाँ? एक एक कभी तो मुंह का फोड़। ए। वो गाड़ देबी त मुंह के थाड़ देबी। तू कर देबी तो तोरा मुंह का तोड़ देबो। ए। ए ए भाईजी। हाँ। तू जना करे छहो ने, बुझल हो ने? हाँ, बोलो ना। एगो बात जाने छहो? की? हरिजन एक हाँ बोलन तू। मारियो खेबो आ एकटो में जेबो। पावर छो हमरा मारे के? बुझलो ने? तोरा- अगर माथा नहीं छो त माथा ला के चल जा चुपचाप। ए ए। हाँ त ना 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 कर। तू अलग भाग करो, अलग भाग। तोरा सामने कह छु कुछ? तोरा कह दे छियो, जलानी से मुंह नहीं लगा। एने सुन, उन्हें चल, जलानी से मुंह ने लगा। बढ़िया निर्लक्ष मारने दे। ए, फिर कर दे छी। अरे कोरिया। हे, ई सब खेल खेल के एकरे मारो याद छियै चल। हाँ, ओकरे मार, ओकरे। अरे मारा तेरे कोनिया पिठिया बोखारबो, तोरा बोखारबो रे। अरे सुन, ए, हमरा कुछ नहीं करे, ए। चलिए, पुरस्कार और आप है करीना कुमारी जी की तरफ से शानदार 21 रुपए का पुरस्कार है। एने सुन। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। आइए, आप हैं शिवन कुमार बिहारीगंज, बिहारीगंज के रहने वाले हैं महतो जी साहब। आइए, इनकी तरफ से शानदार, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। एने सुना, एकरा समझा दो, ई बहुत गार दे रहल छ। नहीं तो की क्या लेबी? हमें के चौड़ा, तू अलग रहो भाजी, एकरा। हमें है अरे नहीं, हमें तो कहै छै तोर हरिये के खेल छै, एकरे सब चीज छै, मोन बढ़ेल कहियो कोन कोन पकड़। सामी कोरिया लेत कुछ। ए हो भैया। हाँ। आप कथी ले एते गैर बात सुने छे? चल ना जा। अच्छा है ना, सुना भैया, ए। हाँ। लेकिन ककरो ने कहिया कि हमर डोमिनिया फलना के। ए या हे, ए ओ देखो हो, ए भगवान। ना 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 कहिया भैया। तोरा सनक निर्लज ए गांव में न हेते तो। हमें भैया, ए। ए हे, हे। कान पकड़े छै, ककरो ने कहियो। चल चल चल, निकल। ठीक है, समझ जाइ छियै। चल, निकल। हरिनिया। हाँ स्वामी। आइ तऽ सवेरे सवेरे खटखट भए गेल बाजार में। कोरिया खा रे की एहन? चले, पुरस्कार पर आप है सत्यम कुमार शंभू यादव जी का लड़का है और इनकी तरफ से शानदार 10 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी। अहो खेले रही आई, धूप रही आई, काटे रही आई धान। बम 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 बम। खेले रही आई, धूप रही आई, काटे रही आई धान। बम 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 बम। मनहु में सोच रही आई, मनवा में सोच रही आई, हमहु करबै दान। बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीताराम, बम बम बम। बम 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 बम। राम राम सीताराम, बाबा हो विराजे मुरलीगंज गाँव में। राम राम सीताराम, बाबा हो विराजे यही गाँव में। राम राम सीताराम, बाबा हो विराजे मुरलीगंज में। स्वामी। हाँ हरिनिया। कोरिया खा रे की है? बाप रे, लागे छै भैंस दूध दूध के पिए जाय रहे। स्वामी। हाँ हरिनिया। चलिए, पुरस्कार पर आप हैं विद्यानंद रजक, इनकी तरफ से शानदार 10 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्यार्थी भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दादी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से चिकरू स्वामी। ओ डगड़ा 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 डगड़ा। कन्या कन्या। ओ कन्या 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 कन्या। हे तू ठीके बहुत बसल जला नहीं छो बट नहीं नहीं क्या बेर मार लगे बुझो हैं? अपन अपन बचाओ। कह रहल छ जे डांटा एकरा। अपना के दाम अपना कर। उ नहीं जाने छो कल के हे रे खाए ला भेलो कहीं बाप का ठूस ले से ही जला नहीं छे। नहीं नहीं सौदो बेचे कला मारे लागे छे। ए चंगेरा सुप्ती मौनी डगरा कोनिया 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 कोनिया। चलिए पुरस्कार पर आप एक अज्ञात दानी है, दो दानी की तरफ से शानदार 10-10 रुपए के पुरस्कार हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उन दानी के घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत कतार होंगे। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हे हो भैया, भैया हमरा के दाम छे भैया 100 रुपया। आई बगल वाले के फ्रीयो में अरे भाई एना किया बात करे छो हे? ई ग्राहक के बजबै छे कहीं फ्री के ना लेलियो कोई चलि एलै। बगल वाली फ्री की बगल वाली कोनिया फ्री? ने कोनिया फ्री एना नहीं बात करो भैया। हमरा के दाम 100 टका, बगल वाली फ्री। हे हो भैया हो। हाँ। के छियै हरि सबक हो? हाँ भैया। की कहै छ कि हमरा के 100 टका बगल वाली के फ्री? सामी फ्री के नाम न कोरिया के शरीर के। ए, फ्री अरे वाला छै। ते में घून।